नाज़िन अहम ख़बर खां वाक़ई आगाह कंदा हलूं त सिंध जे जेलनि में सोलर पैनल लॻाइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। क़ैदियुनि जे बैरक्स में पखा सोलर पैनल ते मुंतक़िल कया वेंदा। 200 खां 600 किलोवाट जा सोलर सिस्टम लॻाया वेंदा। हीअ अहम ख़बर आहे जेका असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे जेलनि में सोलर पैनल लॻाइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। सूबाई वज़ीर अली हसन ज़रदारी चयो आहे त क़ैदियुनि जे बैरक्स में पखा सोलर पैनल ते मुंतक़िल कया वेंदा। सूबाई वज़ीर जो वधीक चवणु हो त 200 खां 600 किलोवाट जा सोलर सिस्टम लॻाया वेंदा। हीअ अहम ख़बर आहे जेका असां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे जेलनि में सोलर पैनल लॻाइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। सूबाई वज़ीर अली हसन ज़रदारी चयो आहे त क़ैदियुनि जे बैरक्स में पखा सोलर पैनल ते मुंतक़िल कया वेंदा। सूबाई वज़ीर जो वधीक चवणु हो त 200 खां 600 किलोवाट जा सोलर सिस्टम लॻाया वेंदा।